नमस्कार। कोनो चुनाव आवते पूरा क्षेत्र में, गांव में, जवार में हल्ला हो जाला। बुझाला कि जैसे सब है उन्हें कान लगा के बाटे बाटे के पर्चा पावल, के चुनाव लड़ता, के वोट के देता, यही में सब लाग जाला, सारा काम धाम छोड़ के। ए बार जैसे बिहार में चुनाव हो रहा बा, सभे कहता थे कि यह जीत के चल जी सन, कुछ करिए सन नहीं, लेकिन तब कहने के पीछे सभे लागल बा। अरे भाई, जब ओकनी से कोनो मतलब नहीं है तो का करे, थी करे के बाद वोट बाटे, जहिया वोट पड़ी तो जाके देगा, पर निश्चिंत हो जाए। लेकिन सभे लागल बा। यही पर हमारा रचना बा कि कैसन शोर उठल सागर में, हलचल कश्ती चाल में। लोग यह सोचता कि कैसन ही शोर हो, सभे उन्हें वही में लागल बाटे। पूरा जवाब में हलचल बाटे। हलचल कश्ती चाल में, केकर नाव डुबल मझधारे, छेद भइल तिरपाल में। इमें के हारी, केकर नाव डूब जाई, केकर तिरपाल में छेद बा, माने ओकर कोनो आधार नहीं खे। देखे खातिर सभे लागल बाटे कि केकर नाव डुबल मझधारे, भइल छेद तिरपाल में। आयल कौन इसेठ महाजन, जो होशियार बा कहेला, आयल कौन इसेठ महाजन, यहाँ मचौलस हाला बा, बाटी रहल जब हाथे हाथे, निश्चित दाल में काला बा। सियरा उहे हरवा बदलले, सियरा उहे हरवा गिरौले, दूसर भेष बनौले बा। सियरा उहे हरवा गिरौले, दूसर भेष बनौले बा। उ रूपवा लोग बुझ गइल बा, जौन जौन वादा पिछला बेर कैले रहे लोग का बुझा गइल बा। अब ओहि पर ओहो का बुझा गइल बा, ओहि पर लोग वोट ना दी। उ रूपवा लोग बुझ गइल बा, नया जाल लगौले बा। ऐसे अब नया सब सिद्धांत लेकर नया जाल लेके आइल बा लोग की, अब ई में मछली फंसिया सन। जागल रहिया ए मोरे भैया, ऐसे अब ओहू जाल के तन देखे के बा, फंसिया मत। जागल रहिया ए मोरे भैया, 4 दिन के बात बा, 4 दिन हमेशा ना रही सन। 4 दिन रही सन, खूब हल्ला मचैया सन, खूब कहिए सन, अपन खूब समझिए सन। कौन है बैलेट लेके आई, कौन होने से शराब लेके आई, कौन होने से मीठा लेके आई, सबके दी। 4 दिन के बस बा। जागल रहिया ए मोर भैया, 4 दिन के बात बा। 4 दिन ले रही अंजुरिया, 4 दिन बस रही अंजुरिया, फिर अनहरिया रात बा। बस 4 दिन ले रहिए सन, जब ले अंजुरिया बा, खूब खाई लो पी लो, खूब खिया सन पिया सन, वोट लेके फिर रखू चक्कर। कुछ ना बदली, चलिए सन, वही में कौन जीत जाए कौन हार जाए, तू देव तब 10 को वोट पड़ी हुई में जीत हार लिया सन, 5 को वोट पड़ी हुई में जीत हार दिया सन। क्यों कुछ वही नहीं किया कि जब है इतना वोट पोल है, नोटा बटन बन गई मशीन में, लेकिन नोटा बटन 90% ले वोट पाई, तब उनके कौन आधार नहीं है। 10% में चुनाव अपन वही में गिन उनके अपन जीत हार के जाके अपन मजा मारे लगे, तो उनके कोनो गर्ज नहीं है। नोटा दबाओ तो, चाहे लोटा दबाओ तो, चाहे सोटा दबाओ तो, कोनो करने का गर्ज नहीं। बस वो तारा लोग के घुनघुना थमा दे सन कि चलो लोग कहता है नोटा हो गया, चाहे तो नोटा हो जाए, तो चलिए सन जीत हार के। कुछ ना बदली, कुछ ना बदली, ना ही बदली है। लगी तमाचा गाल में, अपने गाल में अपन तमाचा मार लेवे के बाटे, फिर अपने काम में लग जाए के बाद। कुछ ना बदली, ना ही बदली है, लगी तमाचा गाल में। जैसन कोहड़ा बा छानी पर, भूमियो रही कोई हाल में। जैसन अजोरिया में रहबो, जैसन अनहटिया में रहबो, वही तरह वो रहे के बाद कबो। ऐसे ऐसे कहतन कि अपनी हाथ के शक्ति पहचाना, देखो कि हमारी बीच के रहे वाला बा, हमारे सुख दुख में के रहे वाला बा, ओकरे को वोट दिया। अपनी हाथ के शक्ति समझिया, यदि जो हाथ बिका जाए, 1 बोतल लेके शराब पी ले, वोट ओकरा के दे दे, 500 रुपया दे दे, ओके वोट दे दे, हाथ अपन बेच दे। अपनी हाथ के शक्ति समझिया, यदि जो हाथ बिका जाए, अपनी हाथ के शक्ति समझिया, कितना में ताकत बांटे तार। 1 वोट बहुत कुछ कह सकता है, 1 वोट से जीता हो जाए, यदि जो हाथ बिका जाए। लेकिन यह वोट अगर अपन बेच देबो, तो जौने क्षण ई बटन दबा दी, जौने क्षण ई बटन दबा दी, ओकरे बाद कटा जाए।
जौने क्षण ई बटन दबा दी ओकरे बाद कटा जाए, इसे सोच समझ के वोट देवे के बाद सबके ही बात में, चाहे बूढ़ होके, जवान होके, लड़का होके, सियान होके, सबके सोच समझ के कि हमारे दुख सुख में रही ओकरा के वोट दियाई, ओकरी बात के बिना। जय माता।